नहीं था नहीं अभी तक बबुआ जी रोज आ जाएगा इतना बेरा में ओ भाभी क्या करता रू आज हां आ नहीं अरे भूख लगा भाई इंतजार करत नहीं आई बैठ हम खाना लेते आवत चलो बहुत तेज भूख लगी हमारा हले खा दे अच्छा से खा ली पता बारा हां को भाभी है नहीं यार तेरी बॉडी जा तनी और हाल हां तो हम हाथ से ना पानी पता बा रे पापा ना हमरा ऊपर बहुत बड़ता है शाम तइले बार उनके वजह से मने हमार शादी हो रही हम तबो ना पूरा रवा ना लगाई मत आ जाई में हो जा अरे एकदम और सब कह भाभी ठीक बाड़ू नु हां सब ठीक दीदी हां सब ठीक आई खा ली का बड़ा बढ़िया बनेले बाड़ू देखी ना बुटवा बेटवा खातिर हमनी के खाना बनावत हन जाना हां पूरा दवा आके जा अते करे का कोई जे देख लू ना कैसे कैसे लड़ चलेगा भोरे में 4 बजे उठ के हमनी के चूल्हा पोता तन जाए आ फिर सब बनावा जा अपने से कुछ करके ई तो कुछ करी ना माई हमनी के ऊपर से खियावा तरी बैठा के हुड़ावा अरे हमर सहजनवा देले भी देख ना हम सहजन बनेले रही लेकिन चिखबो ना कनी हो खा ले ना काम भाभी हुर ले ना काल ठीक बनी पेट निकलिए गोल बाटे देंधा जब बनिए गोल बाटे कब तक आखिर कर चली पेट निकली ना दीदी कहेला ना फोकट के खाना जे मिलता खाए से पेट निकल जाता संतुष्टि होखेला ना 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 खा खाई भगवान लगन करस की तरफ दूसरे दुआरी जाके खाए पर माने इतना एहसान ऐसे कर बोलता है भाभी ओए लइका फेंक दले सका हां ऐसे साइड कोई नहीं होता लागे लगा जी ना हमरा पर मार के कहता रहे कि लागो लगा जी लेकिन बढ़िया खाना बनेले ये कोना हां हमनी के खाना टेस्टीए बनावतन जा हां यही से तरह अच्छा होतनी मैं सब जाना तानी जानतन बाबा जी एगो हमारा गांवे रहे जननी लइके रहे है का ना आ ओकरा दूसरा के घरे के खाना बड़ी निक लागत रहे जननी ओ सही हमरो ठीक लागेला ना ना और लेके दे देवेला दलिया चावल लावा सजना तरकारी दे दो सुने ये ना तो बात पे इतना बुरा मत मानो मेरा दिल का अच्छा है या दीदी लो ते में बुरा का माने के हम कहनी कि औरी लेके दे दो हां हम ला दे बुरा तो कुछ कहली नहीं की अभी कोसिया हाथ देखो मुंह नहीं कि दुखत खाए में बेटा तो भरते नहीं के बुझे तो मुंह भगवान करे कि कल पेट में भूडाव छूटे जे हगत रही खा तब ठीक बा खाई हमने के जान जान काम करे ना ठीक बा हम हो जाते बनी काल आई फेन हो हां वो तो जानते भाई रोज के ये काम अब हम जा रहा हम ना खाई मन नहीं करत हो अच्छा ठीक है पानी काहे नहीं खाती कहां से तरह करी बा ए मजा आ गलो बाप रे बाप रोज रोज के ओकर धंधा ई सब देख देख के ना मन करत मियां थक जाता दीदी का भाई जोन हेजी ला के रखलू छता पर ना डायरेक्ट पहुंचा सकत रहलू तू को मत नहीं को कइले उ तो ओकरा के बला बला हाथ के ले बिया तू ई सब काम करवा के कइले बाड़ू देखी ना दी एक तो मोटका भुटकनवा के हमरा के देखिए मियां जी एकदम खिसियाल रहता ओकर बाद अब रवाई से कहता नहीं छोड़ दी मत करी हम खुद कर ले माने करे ना करे के में कौन बात भइल हुए हो कितना दिन तक घर में वो सब के लेके चले एगो तो उस साला कुत्ता कहीं का पिरिक गेल बा हमनी के घर में हुरे खातिर ओकरा के कहीं और दोसर घर नहीं खा जरावत कोई फोकट के परोस के दी होतना आदर भाषा देखलो कैसे बना खा के रानी अपन मर्द के खियावत नहीं के बना खा के ओकरा के खियावत रहती है अपन मर्द के उसे नहीं की खियावत आई नानी माई जोन हमनी के अब का कहीं गाड़ी निकलता मुंह से इतना ना छोड़ी कोनो उपाय नहीं के छुटकी जोन जोन से ओकर आदत छूट जाओ हमन उपाय पूछम ना तो एक बेग में उपाय निकाल देम के ओकरा के मन तो कहता कि छेदी छोरा लाके एकदम कि मोह जैसा लायक के बारे में हां हमरा सोच जानते एगो दिमाग में हमरा उपाय चलता कहीं भाई कहीं ना तो कहीं ना जल्दी से कहब ना कर जाई देखाए कह देम ना तू छुदू राड़ी तोरा जबान के कोनो कीमत नहीं के बुझली ना हेजी कहबिया होजी के जाके उगिल देबिस बुझलिस नु ये ठीक है कह मिलाई के पेट में किलो घी देता तो उपच जाए लेकिन तोरा से एगो बात ना पची ये बात ठीक है कहनी हो हमू तो उसे ही बनी ना एगो बात नहीं के पचा सकत नहीं हूं चल आप कोठा पे अकेले ही गोइठा पहुंचावे के पड़ी तो चल गईली बोल के ये हसुआ हम हइके रख देतनी आवत तनी देते थे खेत में पानी नहीं था ना लागल तब जाइन घास ताते तब तक दीदी रो से कह दीदी जी हां खा छुटको हां सुन ना ये ना भुताली तो उनका के थाना में छिला दम बढ़िया से ठीक बा हां हां कहां दूर दे तड़वे बरा हम जात में देते खेत में पानी नहीं था ना लागल आइन तो हई ताते ते बा घास अच्छा जा देखा जात ना आ का दे दी हम उनका के खाना में खाना जल्दी बनल बा जौन वैरायटी होय ओह ना दे हम हां हां छिला दम बढ़िया से ठीक बा
हां बढ़िया से खिया दे उनका हां तो बोला मैं जमा के आए हम हमने के कहे के दोनों के का जरूरत बा बोले के जौन भी बनल बाटे कचौड़ी पकौड़ी कुल दे दी हम थाली में। हम आओ तो देते खेत में से जा जा तू रहबू जेकरा घर में ना बिलवा देबू दूसरे के खियावत उपाय त मिलिए गइल बाटे ऐसन उपाय बा कि घर में आवल त दूर घर तरे झोंकबो ना करिन ना तकियन के ओकर घर कैसन कलर बा बुझल ऐसा उपाय पहले काहे ना लगैनी रवा आई लगाइम ना तरक बता के कुल लगाई जाए ना हम पूछे खातिर थोड़ी ना दुबरा तनी ताहरा पेट में एक थरिया पचा लेबू भात लेकिन एगो बात ना तारा से हां हम जाने तनी हमारी है ना आदत खराब है यही से ना बार-बार बोलतनी जाए ना संभाल लो ठीक हो जाई ओकर आदत दूसरा के खियावल ताहर आदत बा दूसरा के बात पंगावल अभी वही तो का करब खियावे के पड़ी ओकरा के खाए के तो खइबे करी लेकिन का खाई अभी तू नहीं खु जाना हमन बस चले ना तो ओकरा के बना के का खियो ओकरे के बना देम हम अरे चुप रह ई सब ना बोलल जाला दूसरा के बारे में गलत ना सोचल जाला चलो भाभी ने कॉलर रहनी है बड़ा पनीर बनल होई बड़ा चापो में कबाड़ के एकदम कहां बड़ू हो आ गई नी हां हां दीदी हां छुटको आई पाहुन पाऊ मतलब भूटाली जी मेरी लबका निकल गईला जी मुंह से मुंहे नुहा निकल गई है बैठी बबुआ जी वो कहां बड़ी लोकत नहीं थी ओ घर में सुतल बाड़ी बाप रे बाप ई होते वो का बाहटे न हो गइल हो का कइल जा लेके आवा खाना उना काट दई जाके ये हंसुआ कहां है ना यही तरह रखल बाटे जा पानी ओनिया ले ले आ हां लाते दीदी का करम बबुआ जी कब समय के एकर पैसा ना जी कोई जानत हुए पहली की हाथ धोले बनी आज भिखारी हो जा पनीर किताब पनीर बनल बा हलवा बनल बा सेवई बनल बा कचौड़ी बनल बा पकौड़ी बनल बा पकौड़ी बनल बा पनीरो बनल बा हां वो नहीं खिलाओ पा तू कहां बड़ी कहानियां तो नहीं सुनिया का सुतल बड़ी? सुतल बड़ी तो अच्छा अरे तलु हो पाँच गुल बना हो जाए एक बार हाँ। काम ये वो खाना मां एक बार में काम हो जी ना अरे भूख खिला बा हमारा दे तनी ना कैसे कर तनी लगता कि बाप रे राते से पेट डेंगे ने बनी हाँ। पाजाव जा देले भी ये बाकी छोटा की कलंग तन की रेती मरवा दिए रे लोहरा के यहाँ ले जाके एक बार में काम कर देव ई का कहतन हो ये क्या में काम हो जाई रवा घबराई मत ज्यादा दर्द ना होखी एगो का तो दर्द बतिए ना बाटे हो? एगो दूगो का कहले ले आओ छोटकी पकौड़ी ले आइए कोबिया वाला जाना तानी निकाला तनी दीदी ठीक बा हमारा छोटा की केनु रवा तो देखबे कनी कितना रवा के बेचारी माने रे जाने ले लेकिन भगवान के मर्जी के आगे के कर चलल बाटे आ जानत नहीं ओकरा बहुत बड़ बीमारी हो गइल बाटे कौन बीमारी आ डॉक्टर कहले बसन के बेकर इलाजे नहीं कि अब जब हम करतै त करे द जा का करे तू अरे रह दी बाबा जी रो टेंशन ले ले झूठिया के का उ चीज के टेंशन लेवे के बाटे आ का हम कहीं अरे खाना काढ़ा तड़ू हो अब ये इतना वाला कुछ खोल बनल दी। बाते निकाले में जाना टाइम तनी ना लगी कहे के त ना चाहे मान ली कि अब रोगो के सेवा करते त बतावल जरूरी बानू हां सही बात बा जाना तनी जो कबर खियावती है ना तो गो अंगूरिया धके काट लेती है एक कबर खियावती है तो एगो हवे पहले काटती है हां दो कबर खियावती है तो दूसरा का अंगूरी काटती है हाँ। तीन कबर खियावती है तीसरा का अंगूरी काटती है और 10 कबर में बबुआ जी 200 अंगूरी काट लेती है सही में सही में आ 11वां कबर खियावती है तो अंगूठे में अंगूरी गोड़ के अंगूठे में काम लगावती है अब 12वां कबर में दूसरा का अंगूरी काटती है अब 20 कबर में गोड़ के कुल अंगूरी खा जाती है अरे बैठी छोटा की लेके आओ खाना बबुआ जी बैठी आवत नहीं हम अन्ने ना बच के खा के जाए अरे काम बा हमारा हम आवत नहीं रवा के इतना माने ले आ तन की ले ले ये तेलवा तन तेल लगा के ज्यादा दर्द ना करी अरे बैठी ना बाबू का दर्द ना करी अरे लेके आओ तो खाना हो अरे खाना हमारा के छोड़ जाए तो हमारा मैदान लग जाए अरे तो खाना तो खइले जा अरे खाना खा लो अरे दीदी काम होइल खाना ना खइलन हो का खाना आज ना अब कहियो ना खइन जीवन में सच कोले रही ना तारा से आय हाँ। अच्छा खाना इजे रख दे आराम से अब छोटे की इंतजार खाली करे के बाटे बाप रे उपाय तो एकदम बेजोड़ लगैनी है जवन लगैनी है रवा अब आगे आगे देखो कि अभी और क्या होगा तो अभी तो खाली ट्रेलर रहे अभी पूरा फिल्म बाकी बना भूताली आई ना हम खाना खिला देनी ना दादा बढ़िया से अब का खाना कुलो इधर छोड़ छाड़ के भाग गलन का बोल जा छोटे की और दे चल देनी देखा दो खाना ने के विश्वास नहीं करत तो देख लो कुली खाना में छोड़ के चल गेल ना खाली छोटा एगो कवर ना की खइले बात हमन। खती हेती चुकी बात खती बस इतने चुके था
चाची भइल तू घसे काटे खातिर ना छोटकी रख के बोलो हंसुआ बा हाँ। यही पर नजर पड़ गल अब लागल हंसुआ खातिर जिद करे कि ना दो हंसुआ हमनी के ना देनी हो जा। बताओ चांद नहीं था कि तेरे इतना छोटा सा बात था कि ना देनी यार रोज जानत नहीं जो उनके बाप तो जैसा हमार शादी ब्याह भइल दे हम दे देता नहीं अरे रहे ना काहे खातिर किनल हंसुआ दे अब जाई दी ना प्रेम से बढ़ के हंसुआ हां जा दी दे हाँ, दे दी। ना जाओ दे आओ ठीक बोल दे हमनी दीदी से थोड़ी ना नियम खिसिया के गोल बड़ा ना रुपया हम दे दे बताई दो इतनी छोटी बात है जो वो नाराज कर देनी जाई हंसुआ टन पड़ता चीज हां जा तू ही दे आओ हमनी से हाँ, थोड़ी ना हम दे नियम देते रुको बुताली हम आओ तनी ओ देखिए क्या होगी चल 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 देखो जी हमनी का माछ लेवे के बना आ दे अरे बाप रे बाप जान बचल अंगुरिया बुझात काट दिल रही थे खिया के एगो दूगो हो बताओ हमार अंगुरी कताना मासूम लागत काट के हम तो मोय रुता अरे रुता हो है ले ला ए बुताली ये हंसुआ ले ला रे रुता हो अरे बाप रे बाप हंसुआ लेके आवती है हमार अंगुरी टोटल से हो गया अरे ले बाप ला हंसुआ अरे रुता अरे रुता अरे रुता अरे माई बकस दे रहा हमारा के रे दादा जान बहुत देता रुता हो ले ला हंसुआ रुता दादा जान बोतल भराऊं बताइए तो मानी दे दो रे आ दे असीता बच बुनी एकदम अरे अरे बाप रे चली गई आज तो हमारा अंगुरी कोटिए के मानल रही तो का कहीं आज हमार जान बच गई बताबो ऐसा खाना खिया के हमार जानो लेता सो है जितना के खाना ना खोब उतना के तो हमार शरीर ये चली तो का हम खाना खाई आज के बाद हम कसम खातनी हम ऐसा घरे ना जाई एकदम ना जाई ऐसा खोने ना हम खाई बुझाइल कि हमार मोह है अंगूरी कुल मोह काटे के नाम लेता सो अही दादा नमस्ते प्रणाम नमस्कार प्रणाम हम बनी भूटाली मैन भाई रउआ सब ये वीडियो देखनी है जा आप सब ऐसे मत करब देखनी है आज अंगूरी आज कटिए के बना रही था हमार आप सब ऐसे मत करब जाए के चुपके से खाना मत खाई पहले नंबर कह दिया तो अंगूरी कटा दी आप सब ये वीडियो के इतना प्यार दुलार आशीर्वाद दी शुभम म्यूजिक के इतना सब्सक्राइब करी ऐसा ही आगे भी बढ़ाई यही के साथ लेते हैं जय विदाई अगले वीडियो फिर मिले जी तब तक खातिर जय भोजपुरी जय भोजपुरी सब।